नाई दिन बीजेपी का इच्छा टारगेट खा बाहर के सारा भारत बहुत सुनो सुनो तीन दूसरी सुना नहीं पू क्रिश्चियन खाई चुके जो क्रिश्चियन ही पत्तों खाई चुके जो बीजेपी खाई तूने कौन मुझ तो पाताल कौन ना जमा किया सब आ क्रिश्चियन ले चीनी मंत्री ताको विकास देवों में क्रिश्चियन ले चीनी ताको सोमवार सोन नुमा किया क्रिश्चियन खाई ले कोई तीज जमा किया वो क्रिश्चियन खाई ले इनका बोर्ड निवेश किसानी पे क्या चेंज नहीं है क्या आई दुगाई चीनी ताको बुकु छोड़ने को आंख पाई पुरे हम भाई माया पर कारण वो कुछ नहीं थी प्रशा कौके इलेक्शन पाइपर या गुलो अंतिम साल का कामी को भाई शौक भैया साल का कामी ने ताकुक सॉन्ग सिरे ब्लू दो फनी ताकुक सॉन्ग सिरे मॉल सॉन्ग दो फनी ताकुक सॉन्ग सिरे कामी को भाई की बेराई भाई दिन माँ भाई अंकों समस्त को दिनी भाई क्या खाना के ना ऑडिशन चेंगाई ऑडिशन खाना चेंगाई तीन दिसी में ना गोटा था ना नहीं तो हमारी क्या बताऊँ उस शोधा रिपोर्ट बाजी था का हाई फन निरोग निकाशा रिक्वेस्ट निरोग निकॉयमेंट बाय अं कॉम ना रख गई तीन साल का कामी का ताऊ फन शोधा जो रागो बासल ही कॉक्स है ना निभाने आंतर वो � श्री तिप्रासन निर्माण निरोगी कामी भाई ने जिसने ओम्पी भाई मुड़ा मुटी चालो ओमर पूर्व भाई थे ही बचालो चालिए थे चाल बिना चालो निरोग किंतु जरा ताऊ ने लिया तोंगाई बीजी बस होंगे ब्रोक कुंगलों ब्रोक भाई जेबा में ताऊ नेरिया तो नहीं रक्षा तो की तो खाई जंग में हिंदू रख खाई जाए या आप निभा गए जरा ताऊ नेरिया तो नहीं बुनियाद कुंकलों रोग भाई जरा तो नहीं कुंकलों छात की तो खाई जंग में पूरा दुखों पोस तो सही मन निरोग दुखों पोस आसु सही मन या निरोग और शांति भावे मुद्दा मुद्दे तो मनु कार्य नांगो चीनी वो हाँ 184 जोन राजा भाई उस नामजग हाँ तीनी चीनी 184 जोन राजा रो वो हाँ वो हाँ नो दोखों खाई गई सुनो या फिर कलंग यहाँ के सुनो और जगह शांति वाले टाउन से मांग रखा हूँ यहाँ तो फल तो इनारी बहुत उपजन तो आरो भाई तीनी चीनी मोहरा सोंदर नो दोखों बरों की जगह थाई टाउन ने गई जोरा ya ba yang tadi borok payment bang yang purbo Pakistan Bangladesh di payment tabo kai sun si kisai tak siwo borok ke bang tak siwo ini kan sunno si no borok no si no ni di kai tak siwo borok no lai ke payment si ni no tini hosa tunai horri tunai hotam tunai horri horba tute tute jero ke no ni no pang no ni bagra no si ni no ni lau si de आंसी और नौ भी नौ पांच सीने ही नहीं, पांच पुनो तो का, बाकी पांच बा, पुलिस ब्रोन या पा, एसबीएम डीएम ब्रोन या पा, एसपी ब्रोन या पा, जो तो प्रशासनिक खमुदा ब्रोन या पा, बाबू जी बगल, बोलो पांच पाई भी चुनो, चलने कैसे इनके मात्र ब्रोन या पा को, सुधों सुबह आमान या सुर, कुनो मोदी कार्य शो पैसा का, ताबो चलो तो या बा जरा वो कामी को बीजेपी खाई तो नहीं ताको बहुत सुना कोई मुझको नो बहुत तो ये बहुत सीखी है तेरी बीजेपी खाई तो नेरा की बीजेपी खाई तो कहाँ के ओ बीजेपी ने बहुत दो पुनो को पावा थाने थांगे तेरे अगरा फरो थांगे अमर बुरो फरो थांगे कुनो ऐसा कोटो ना कोटे खाके नीनी मुखानो ना यूँ नीनी कुम्नो ना यूँ Nên kiến tốt thì ông chẳng là Bây giờ bị khai thống này ăn Thà dĩ mà tụi nó còn phát con nó sống Ta có con của ta Chứ thì em lên Ăn cả cái gì rìu chứ thì làm bộ tổ trong hạt kia Bèo bà rộng cả sở ra Giả là Christian chứ thì tìm ra sát Christian khai dạy rồi nhé Ấy thì xa đi phí kết nó
কেনসেল মা খাই নাই বা ইন্ডিয়ার সংবিধানের সুযোগ তো যে কোনো ইন্ডিয়ার নাগরিক ভারতীয় নাগরিক যে কোনো ধর্ম গ্রহণ খাই মানু খ্রিস্টান খাই মানু হিন্দু খাই মানু সুযোগ তো বলে আপনি বা কামি গো যারা খ্রিস্টান খাই খ্রিস্টান তো যাও তো মন্দির কামি কাছে তো খাই মিলাই তো বলে নাই দি বিজেপি কাছে টার্গেট খা বাহাইকে সারা ভারত বছর শুধু হিন্দু শ্রী সামাইব খ্রিস্টান কেবলে বাঁচিব যারা ও পারাগ যারা খ্রিস্টান তবে নাম সামছু খ্রিস্টান খাইছে তৈন খ্রিস্টানি বদল খাইছে তৈন বিজেপি খাই তুমি গ্রহণ করত পাতাল কর্ণ জমা দিয়া সাবা খ্রিস্টান রে যিনি মন্ত্রী তাকো বিকাশ দেব মা খ্রিস্টান রে যিনি তাকো সোপ্রাচরণ নুয়া দিয়া খ্রিস্টান খাইবে আর বিজেপি নেতৃত্ব মুখরি মাসা জনগণ আর ভুল কিছুনে বড় নিবুকুব অম হাইক আশা তুমি মুসান যা কইন অমবা ধর্ম বাই ধর্ম দাঙ্গা সৃষ্টি ফাইলে কক্সিল হিন্দু বাই খ্রিস্টান তার বাই ফিলে সৃষ্টি কক্সিল তোমাদের আম হাইক র মুসান গিয়া যে তিব্রাম থানিলে নাহর বুতল তিব্রাসন উঠান নাই কেউ বাই বিজেপি রে কোন নাহর বুতরই আয়া না নি বড় রূপে থালাইছে মিলাই তবাই পাইছ নাই তিনি তিনি বিজয়রাঙ্কন জমাতিয়া সরি বিজয়রাঙ্কন স্যার তিনি নগেন্দ্র জমাতিয়া স্যার শ্যামাচরণ ত্রিপ্রসাদ তিলক তিনি এডিসি সরি এডিসি দি গ্রাই আঙ্কাই নরনি কামিগো পর্যন্ত আয়া নারনি বড় ফাইগই মাকে এই খান রাই পুখামো জানো সাইদি মা বনাইতে পুনিয়া কবা মা সিপে মা আমলো 30 35 বছর ইয়াং নি বড় ইয়াং বাংলাদেশ নি বড় ফাইব ন খবর নগো দানানি পদ্মকুমার ফেফাগি থাকে না আং ইয়ক নাই খাইতে আগে সিপিএম আমল চেকরা আতুরা কপাল থেকে থাকে অনেক বড় চিনি বড় রক বুথার জাখা তাকো যারা বিজেপি খাই তো নাই রক নেতা পেতা তো নাই রসিনি কাবি কাবি গো ও নেতা রক কাইছে না থাঙ্গো বড় কি ডিমান্ডাম তো যারা বিজেপি খাই তো নাই ডিমান্ডাম চিনি দীপাঙ্গ থানে ডিমান্ডাম হর ভাই সাল ফেরো তিনি সাংমানিকে গ্রেতার ডিপ্রেন্স ছাড়ো সব সেপারেটিস কে ছাড়ো জোর তো কি প্রশ্ন তো নাই তাও বিজেপি তাও তাও সিপিএম খাইলাই গ্রেতার ডিপ্রেন্স মা খাকে জোর তো হওয়া হাও তো নাই সব জোর তো নিবানি ছাড়ো সিন মহারাজা কেও বিজেপি নি দিমান তাব সুযোগ সুবিধা মা খাকে তাও খাই যাই কি গুছি বাগলাই না লাইও ওয়া তো ন খাইব নিজে যাই কি গুছি সিপি বাগ না লাইও ও কি ব্রাহ্মণ তা খাইবো বো সিপিএম খাইবো তাও ফল সেই তিপরা সর খাসিয়া দংকু বুঝি বুঝিয়া যখন প্রিয়াঙ্কা রিয়াং যান সাউনি রমপ্রে দুফা জাকা আর প্রিয়াঙ্কা রিয়াং গুরি রমপ্রে দুফা জাকনি তার জরন্দে অফিসার দেবা মানুখা হ্যাঁ কে বসিনি ভূত ফানি যারা বিজেপি খাই তো নাই রক ও বিজেপি নিবাইছে জিরি খোকা বড় না জি দাবি খাইকা দে বড় নিবুখ মুথু যাক
आं बिजेपि ता खाय तबो आंनि नंनि बरो तां थारजाय दङबो प्रभु थारजा खांखाय उ बरो दिखे बखक सायबिया आगे सिपिएम जरा खायनाय गल्पना जमातिया जे बुथारजा खा कलिकाता नाम थाङै तां मखे बुथारजा खा बाद्रुम खैना खा जरा सिपिएम खायदै आब्र जिनि तें दुइ पारा ओ सेजवा पानि जरा जमातिया तोमै र